राहुल है, राहुल है, सुरदाना के बेरा है? हाँ भाई। के बात, शर्म नाम की चीज ना के तेरे? मारण का तो लाग रहा है। तो आरती तार तो नहीं हो रहा? के बात होगी? न्यू तो के काम करे? के काम करो? अरे काम के करे तू? खेती करो भाई। तो फिर खेत में कौन जाएगा? बाबू सवेरे का जा रहा है। बाबू सवेरे का जा रहा है, मैं तो बाबू तै नाट्या था। हाँ, तू कुछ करे कोनी, बाबू तू करण कोन देवे। के बात, कटोरा देगा महाराज में, भिखारी बनाओगा हमने? जेठ जी, के बोलो हो? बढ़िया, तू बीच में ना बोल इतनी। तो ठीक है, थारा तो रोज का काम है, जितना घाम नहीं लिकड़े नहीं, तब तो ताम उठो कोनी। अरे न्यू ताई, खेती करनी हो सै, इस तरह कपड़े पहना करके। अरे मैं नौकरी करूँ हूँ तो भी लोअर, 30 रुपए टी शर्ट पहनने लग रहा हूँ, तू 15 साल जींस और 5 साल टी शर्ट पहन रहा है। इसका कोनी शर्म है? शर्म आओ कितना ही है, मेरी तनख्वाह है, वो बर्थडे है। तो जीजी, आपका कमावे है तो खर्च भी करेगा। भाई। कमावे? तामे कमाओ घर में, हम कुछ कोनी। कमावा तो हम, हाँ, खेत में के बचा है? ठीक सै भाई, कोई बात कोनी। अब मैं तो जाऊँ था खेत में। अरे, मेरी टी शर्ट क्या दे रहा है? भाई, क्या है, पैर का मैं लिख रहा है इसने। तो गिर गेड़ो क्यों, इसका क्या बिगड़ा है? ओ, ले, मैं इसने हाथ उसे टाइम होली थे, मैं ली। तो पकड़ इसने, धोगे दे दिए, समझ गई नहीं है? जीजी, थम भी धो सको हो, मेरो और भी काम होवे है घर में। यो ही काम कोनी कि थारे धोए हुए कपड़े दोबारा धो धो के दूं। तो हाथ लगाण की किसने कहा था? पड़ी थी नहीं एक पासे। ये जो खेत में करे है, वे भी तो इसके हाथ लग के ही आंदे होगे। गेहूं, चावल, न्यू ही कोई आ जा है घर में। तू घणी जबान ना काटे, ठीक है नी? छोटी है, छोटी बन के रे। इतनी फालतू क्या तो बोलण लाग रही है? तन्नू बेरा ना अपना तो बर्थडे है ये। अच्छा, ये दिखावा भी करा गए तू कि म्हारी इतनी इज्जत करण लाग रहा है तू। इज्जत नाम की चीज हो ना, आगे तक काम करा रे, मेरे रुपया बना पड़ा रे तू। अर सुनो, बर्थडे बेशक हो, लेकिन गंदा बोलने का हक इन्हें भी नहीं है, ठीक है? बार बार धमकी दिए जा है। चुप हो जाएगी। क्यों गंदा बोलण ना, के गाली काढ दी हमने? जायज बात तो कही जाएगी। मैं अपने आदमी तै बात करण लाग रही हूँ। तो रहण दे, देख रखे तेरा आदमी तो। इसे आदमी शायद लुगाई। चाहे तुम 10,000 रुपए की नौकरी करो, पर करो ठीक सै, और निकलना तो ये हमें घर तै भी काढ देंगे। लिकड़ जाओगे लिछना सर, जे कोई काम ही नहीं करोगे। जे शर्म नाम की चीज हो ना, अपने आप लिकड़ जांदे। म्हारा काला मुंह क्यों कराओगा मैं कि हम थारे धक्के मारां जिब लिकड़ोगे? एक और देख, तेरी लुगाई ने समझा लिए, ठीक है नी? तेरा बड़ा भाई है, इसका स्यामी नहीं बोलेगी। जोरू का गुलाम सै, उसने किम्मे ना कहा है, अपने स्यामी दिखावा करया है भाई, उसको स्यामी आराम तै बोल ले, भीतर से उसके कान भरेगा यो। भाई, मैं के जुबान और देख, मेरे किस तरह लड़ावा है। लड़ावा तू, हैं? ओले कने। अरे, कपड़े बदल के जाइए खेत में। ठीक है भाई। ठीक सै भाई। बड़ा खेत में डांगर बड़ रहे होगे, इब तक आंख कोन खुली इनकी। आगे ने सरक ले ना, सब दिन उरा देख्या कर मुंह पड़ गए ने। स्याणी, मैं तो ड्यूटी बाहर रहूं हूँ, तू कह दिया कर इनने कि तेरे में दिमाग ना है। बतेरी क्यों, इनका कोई शर्म कोनी, कितना ही खेलियो सी, नपटे हो रहे हैं। तड़े मारया कर फिर, न्यू ना मानना तो। बातां के भूत है ना, लातां ते मानेंगे ये तो। न्यू देख कै बज रहे हैं, खेत की कोई संभाल कोनी, कोई उजाड़ होए जाओ, इन्हें खाण ने मिलना चाहिए बस। इसा ए घरां धंधा करें ये, काम का हाथ ना लावें। ठीक है, चल खा ले रोटी पानी। खा ली, मर गई मेरे तो भूख। इनके गेला गेला क्यों रोला मचाए करो? के बात है? बोल रही है यार। तो तुम इसका के करोगे? हाँ, हाँ, रहण दो, मन्ने बेरा सै ना। खुशबू आवे सै, पेट में आग लाग रही है, ये घोट के पी लूं। इसके पकौड़े भी बहुत बढ़िया बने हैं, मैं ना बताऊं, आनंद सा आ गया है। इसके पकौड़े बना के सारे घर का ना खुआ दूं, झूमे जाइयो। सारे बावळे हो जाएंगे। हाँ, एक मैं रहूंगी, मैं कोनी खाऊंगी, मन्ने तो बेरा होगा इसके पकौड़े बना रखे हैं। अच्छा, मैं बता। हाँ। ये किसान हो रहे हो। क्यों के? यो रविंद्र के बड़े रहे? मैं बताऊं ना। हैं? 24 घंटे राहुल के पीछे पड़े रहे, शर्म नहीं आती। जब इतना छोटा भाई है, तो ठीक से उसकी गुंजाइश को नहीं मानना। हाँ, मेरे ही जीव लाग हो ना, काट के डाल दूंगा। देख स्याणी, भलाई से मैंने अपना चुप रहो। जब उनके घर के किमे नहीं बोलते, उसका माँ बाप किमे नहीं कहते, तो अपना बीच में बोलना ठीक बात ना सै। भलाई का जमाना कोन्या। जमाना तो कोनी, लेकिन झुंझड़ तो आवे है, न्यू बताओ ना। तो झुंझड़ तो मन्ने भी घणी आवे सै। कई बार घर ने चली जाऊं और वो रविंद्र देख ले, कुकर करे है, और जी तो इसा करे है ना, दे कुणिया, दे कुणिया, तोला ले ली उसने। वाह, ये तो बात कह रहा हूँ मैं। अरे बेशरम, तू इतने रुपये कमाने लाग रहा है, भाई के सहारा तो लाग सकता कोनी, उसके लट दे ही राखे सै, बता। भाई, के बतावां, भगवान भी बेरा कोन्या के चाहवे सै के नहीं, के सुद्धा छोरा सै, मेहनती रहा, ईमानदार रहा, माँ बाबू की सेवा करणिया रहा, पर माँ बाप ने भी वो एक रविंद्र रविंद्र दिखा है। ये उनकी आँख फूट रही सै। अरे बेटे, दोनों बराबर होने चाहिए, कौन सी आँख प्यारी हो है, दोनों आँख सै। कौन सा होगा मेरी एक आँख फूट जा? हाँ, सही कहण लाग रहे हो। वो नू कह्या करे, जैसे पुराने जमाने में बुढ़िया कह्या करती, एक आधा बालक हो जांदा, एक छोरा हो जांदा ना, नू कहंदे ऑपरेशन करवा लेंगे ना, एक आँख का के खुल अर के मिच है, एक छोरा और होण द्यो। अर आजकल जे हो रहे सैं, तो उनकी कदर कोन्या। रुपया, रुपया दिखे सै उनने, हैं? उसमें बेचारा गुंजाइश कोनी, और वो दो आने कमाण लग गया, बस बात आण लगी। नू कह्या करे है, पूत कपूत हो जा है, माता कदे कुमाता ना होती। अड़े तो यो उल्टा सिस्टम हो रहा है, माता कुमाता हो रही सै। कलजुग सै यो, घोर कलजुग। सबने पीसे ते प्यार हो गया, रिश्ते नाते गए भाड़ में। इसे पीसे का खूब को लगा दे, जो किसी की कदर ही ना करे ना। अरे, एक ही कोख ते तो जन्म ले राख्या है, उसी आंत ओझरी में लिट रहे सैं, दोनों माँ जाए भाई सैं। अरे, भाई बात है जी, माँ बाप ही फर्क करेंगे तो भाई भाई किसका हाथ बटाएंगे? तन्ने एक बात बता दूं सैनी, जिसमें कम पीसा है ना, उसके फिर भी रहमदिली हो है, और पीसा आला तो किसे ने कोनी कापता। वो दोनों का है, बस म्हारे जिसा कोई रईस कोनी। ये जी घमंड कर दे है, यो पीसा भगवान नहीं सा दे दे सै, किसे किसे का पचे सै यो पीसा। देखो, भगवान के दया तै अपना किसी चीज की कोई कमी कोन्या, ठीक सै। हाँ, वा बात ने लाया आग लागे सै, पर उस ऊपर आला तै या ही अरदास करूँ हूँ, किसे दिन किसे बात का कोई घमंड ना करवाइए ना, जिसे हाँ उसमें खुश हाँ। घमंड तो बड़े बड़े कोन रे, अपना तो बेते के है बावली। मैं का नाम छुरी हो है, भगवान ने खुद कही है, जिसका मैं सै ना, उसके धोरे मैं कोनी। ठीक सै, चलो, आहिस्ता बोलो, एक तो दीवारां के भी कान हुआ सै, किसी ने जे किमे सुन ली, अर उसके बाला आगे, अर उस खिन्नू आगे जे बता दी ने, तो आ खड़े होंगे अपने गेट आगे सवेर पहला। स्याणी, सही बात कहूँ, मन्ने डर कोन लागे, ते साला सौ बार बुरा मानो कोई। अरे डर तो कोन्या लागता ने। हाँ। फिर वही बात है ना, उनका तो शर्म सै कोन्या, अपना तो सै, आ जाओ आगे नहीं बे। चल। बतला लिया। 70 रुपये ले गया डॉक्टर, एक सुआ लगा किमे आराम कोन्या। नू जुकाम और बुखार आवे ना गा। मेरे जमा खुलता है कोन्या, नासी सी हो रही है जमा है। बुखार भी। किसे का तो लिया दवाई। ये लिया, के कोन्या। ये मौसम बदल रहा है ना, सब का हो रहा है ना। हाँ, इस टाइम पर तो होया ही करे सै। हाँ। ये तो जुकाम खांसी होया सै। अरे देखिए, ये नए गेहूं आ जाएंगे, दस्त ना लाग गया तो सबका। ये तो आए गए, काल ओड़े जोहड़ पर नू घूमण जा रहे थे, गेहूं काटने थे, और डूब ले आ रहे थे, बोले, "ताऊ ले पी ले ना।" अरे भाई, मैं कोन पीऊँ, सीळी थी जमा बर्फ जिम रही थी, एक गिलास भर के दे दिया उनने, और जिबे जाम बैठगी। या तो आप खान पीन पर ठीक चल रहा सै, कोई ठाडम दा किसी के मुंह में ना गेरे, टाल कर दे पीन की। तो ठाडम तो के होते, मेरा जोहड़ था, रुक्का मार दे, ताऊ आ जा, जब बैठ पी ली, बतला ली थोड़ी घणी बार, तेरा सारा हम भी बैठ जावांगे, एक पटा रह रहा, काट देंगे हम इतना। वो 5 रुपये की ड्यू कोन पी के और 70 रुपये डॉक्टर ने दे दिए। और लागेंगे इसमें, घर भी ना करे। ये चौंचलेबाजी फेर करियो, न्यारे कर दो हमने। ये बावली बेटी किसी बात करे सै? ठीक बात करूँ, के मैं नौकर हूँ इस घर की, जो सारी हाण काम करती फिरे जाऊँ? काम उस पर लिया करे ना, तै करे क्यों सै? मैं काम लिया करूँ, क्यों ये बात बा, टब्बर है वा। उसमें क्या होता है बेटी, दोनों जने मिलके काम कर लो, घर का काम सै, के बाहर का काम सै। रहन दे बाबू, घणी मेर ना लेवे, जाणो तो हम सारी बातां ने, कोई काम का हाथ कोन लगांदी वा। तो बेटी, मैं धमका दूंगी, उसकी क्या हिम्मत सै काम ना करेगी। हर रही बात, न्यारे होण तै किमे ना मिले, साझा वर्गी रीस ना होया करे बेटी। अच्छा, तो साझा रह जावां, हम दोनों कमाए जावां और बाकी बैठे खाए जाओ। सारे कमाओ सै, 10 रुपया मेसण ल्याओ हो, साबत कुणबा कढ़ी सर ज्या है। पसे न्यारे न्यारे पतीले चढ़ाओगे, आलू सब्जी न्यारे न्यारे ल्याओगे। तो उसमें न्यू तो हो जाएगा, हमारी खुद की कमाई और खुद ही खाण लाग रहे हैं। ए बेटी। 10-11 बजे तो अगली उठे है, बता। बेटी, सीर की होली बढ़िया होया करे, न्यारी न्यारी अच्छी ना होंदी। बाबू, हमने कोनी रहना सीर में। न्यू बता, कद तो वो खेत में जावे, कद नी। जितना सारा घर का काम बन जाए नी, इतना जब तो महारानी उठ गया हुआ भीतर तै। या ठीक कह सै, बहुत चांदड़ी सै वा। अरे साइटिंग कर सै, बेलखड़ा वो सत्यानाशी। न्यू कोनी देखे, अगर मले रल मिल के हम काम कर लिया। अपनी लुगाई ने काम की कहंदा है कोनी, कई बै टोक लिया। हाँ, कर दी लिकड़े तने तोड़ दी नी बीच में। बाबू, गलत कोनी कहंदे, 6 बजे शाम ने बड़ जा कमरा में, के बात, घर में और भी है वा तेरे। भांडे या मांजी जा रात ने। मेरा सिर में है सारा काम। घणी उम्र हो रही सै, बालकां की माँ सै, नू दे लेता के कहनी चाहिए, के नहीं। बाबू, बेमतलब की मेर लेनी भी अच्छी कोनी होंदी। बात राखे करो बराबर, फिर तो सिर में रहंदे अच्छे लगे। न्यू थोड़ी है, एक एक काम में पीसे जा रहे, एक दिन महारानी बने बैठी रहे। ए, उसने भी कह देंगे, वा भी कर लेगी। कद कह देगा? तत किमे कहे कोन्या, तन तो दिख जाए कोनी यो घर। माँ समझा ले ढंग से तरियां, बाबू ने भी, उनने भी। नहीं, मन्ने एक दिन भी कोनी रहना। के नाटक होंगे ना, तू करवा दिए कह के ना। हाँ। करवाओगी, मन्ने बेरा तू पक्का, ठीक सै। और बाबू, माँ पे छो तारण की जरूरत कोनी। माँ तो न्यू ए चाहवै भी सीर में रह जाए, फिर वे रहंदे कोनी सीर में। बात तो राख के कही जागी, ये बात जमा ए ना करमी सै तो या के करेगी एकली? न्यू बता, खेत में कितना उजाड़ हुआ, कदे जाके देखे? मैं तो परसों गई थी खेत में गेड़ा मारण खातर, एक बाल ना छोड़ राखी। हाँ, जिबे पाटा, इसने के मतलब सै, यो तो आड़े हांडी जा सै उखळ सा, यो भी तो कोन जा। इतने जा तो बथेरा सूं, मेरा की किसे दिखा सै जावड़ा। इतने किल्ले ठेके ले राखे हैं, अनाज सारा 50 मण आवा घर ने, कड़े जावा बाकी? और मैं जाऊँ ना, थारे दिहाड़ी तो लियूं ना जी, तो न्यू लाग गया, हाँ भाई, रोज गया सै। ठीक है। फ्री में कमाऊँ सूं मैं भी। सोच लिए बाबू, या तो समझा दिए, नहीं न्यारे भांडे गेर दिए। कमाओ क्यों, और काम का सै, हैं? रे बालक खां सै, अर सारी दुनिया करे सै अपने बालकां का, तै किमे नया काम करे सै? सारे दुनिया करे सै ना, बालक का भी मानने चाहिए। पाड़ती वाड़े हो रही सै घर में, बेरा न के आ रहा, के पातला ही तो है। बैठ के समझा ना, तू के काम आओगा? राहुल, राम राम। हाँ, हम तो ठीक है सां। कित जाके आए सो? खेत में जाओ, तो खेत जाना है। हाँ। अरे, मन्ने न्यू बता, कल के रोला हो रखा था घर में? म्हारे तो रोज का काम है, आज सवेरे भी। बेटा, न्यू हाथ ऊथ ना लगावे चाहे। पूरे गाम राम ने बेरा सै, मैं तो फेर भी थारा चाची लागू सूं। चाची, फेर भी किसके घर में लड़ाई नहीं होंदी? अगर म्हारे में हो जाए तो कोई बड़ी बात थोड़ी है। बेटा, एक बात बताऊं तने, लड़ाई जे न्यू लगा ले, कोई बात कारण हो भाई, हाँ, या असली किमे बात सै, तो उस पर लड़ाई हो जाए, कोई बात कोन्या। फालतू की लड़ाइयां में के धरया सै, मन्ने न्यू बता दो। हमने सारी बातां का बेरा सै। उस रविंद्र ने जीना हराम कर रखा है छोरे का। कोई बात नहीं चाची, बेटा अगर बेटा तो ज्यादा कमावे ना, तो उसके अंदर ज्ञान कुछ ज्यादा ही आ जाए। हाँ, जिसका धोरै 2 रुपये नहीं हो, उसने छोड़ना है पड़ेगा सदा। हाँ। फिर न्यू बता, तै के उनकी औलाद कोन्या, आज कोन्या कमाता, भगवान ने बढ़िया सुन ली, बढ़िया नौकरी लाग गई, तो तै भी तो कमाओगा। चाची, मन्ने तो एक बात का बेरा है, जिसका धोरै रुपया सै ना, उसका धोरै सारा संसार सै, और जिसका धोरै रुपया नहीं है, उसका धोरै किमे कोनी। उसके धोरै खुद के घर के भी कोनी होंदे चाची। हम तो ये चीज देखण लाग रहे, निकलण लाग रहे इन बातां में। तो हम तो के करेंगे करके, भगवान ने जद मर्जी होगी नी, जद म्हारे ते दे देगा जो उसका जी करेगा। बेटा, मानूं सूं, या बात अच्छी ना लागती। उरा गाम में रहण की कौन कह सै, शहर में देख लियो, उड़ै नाले कोई काम भी मिल जाएगा तने। चाची, किसी बात करण लाग रही तू, किराए पे, और वो भी गाम की गाम में। ना चाची, या बात ना बने। अर चाची, शहर में जाकर सरै भी तो नहीं, खेत खात में सब कुछ यही करे है देखभाल, फिर वा सारी की सारी खेती न्यू ही जागी बिरान। थमें पता है, घर में कौन है करणिया? थम इतनी कुछ सोचण लाग रही सो, हर एक बार बाला सै, थोड़ा बहुत भी न्यू ख्याल कोन्या करती भी ये भी तो मेरे बेटे बहू सै, थोड़ी बहुत कदर इनकी भी कर ल्यूं, पर ना, बेरा कोन्या, ही माँ होके भी दोनों औलाद में भेदभाव। कोई बात कोनी चाची, के फायदा है पुरानी बातां ठा के ल्यावां। कोई बात कोनी, जो जो कर चाल रहा है ना, चालण दे उसने। चलो भाई, थारी मर्जी सै, मेरा फर्ज था थारे तै समझाण का। क्यों, हम तो आंदे जांदे देखते रहवां सां, हर आस पड़ोस के भी जो सुणे है, फिर बात बताओ है ना, तो उरे दिल में ठेस लागे है। कोई नहीं चाची, थम हमें अपना मानो हो ना, ज्यादा सोचो, लेकिन मन्ने सुनी थी कि तुमने इसका रिश्ता कर दिया। ना बेटा, इबे तो जिक्रा ही करया सै, हर तन्ने बेरा है, कौन सा तावळ में हो जा है। इबे न्यू लगा ले, इसके मामा आगे, होरां आगे, कई आगे जिक्रा करया है, तो कोई ढंग सर का रिश्ता होगा, जिबे पक्का करांगे। अच्छा, अच्छा। फिर करण आले तो तम ही सो, थारे तै छुपा के थोड़ी करूंगी। इनका तो एक ही साली है ना। हाँ। ना, सही है, जब फिर दे उरे लिया, उसको सोट नहीं आएगा सोमबीर के। देखांगे ले, घर के मानेंगे जिब, और फिर एक दूसरे ने पसंद भी तो होने चाहिए। अपने सोचण तै के हुआ है, सोचूं तो मैं भी न्यू ही सूं। क्यों, उरा रहे है ना या, मन्ने तो किसी चीज की कोई कमी महसूस ना होण दे। वो मेरा चाचा वाला छोरा रहा है गौरव, उसके लिए उसके लिए आवांगे। और वैसे भी दिखने में तो सुंदर सै, कोई कमी तो कोनी छोरी गौरव में। की कमी है? सोमबीर तो फिर भी थोड़ा सांवला है। ये बात आड़े ले जाके छोड़ोगे? तो फिर के बात होगी, नहीं सो आड़े राख लेंगे हमें। हमारे गांव में कितने कमी थोड़ी है। कमी है, कमी। लो, बस, चलो, ठीक सै, जाओ खेत में, थोड़े घणे लेट हो गए, तो फिर भी चार बात सुणन मिलेगी। कोई ना चाची, चल रहे हैं हम, चलो। न्यू बताओ, रोटी राटी खा के आए सो के? ना, रोटी राटी तो खा के न आए यार, ये पानी लगाना था जाके। चल, ठीक सै, लगा लिया। देखा, कितनी सोचे है घर के बारे में। हर एक इनके माँ बाप सै, थोड़ी बहुत भी चिंता ना करै। इनका नी देखूं ना, घणा बुरा लाग्गै मन्नै। घणी टेंशन ना लिया करो, चलो मेरे। के यो हाथ में फोन और सुत्ते आराम तै। न्यू सुत्ते रहिए, खड़े हो ले। अरे कुछ ना, फिल्म देखण लग रहा था, आज ये भी देख रहा था। तन्नै इस फोन में बड़ी फिल्म दिखै, तन्नै घर आली फिल्म कोन दिखदी? इसका भी सुलझेड़ा कर ले किमे। ये सुलझेड़ा करूं इसका? किमे सुलझेड़ा कोनी होगा। न्यू नौकर बनी रहूंगी मैं इस घर की। नौकर क्यां तै बन रही है, कती राणी बन के रहो है, लाल लाल सूट पहन लाग रही, धोली धोली चुन्नी, और के चाहिए था ना? बड़ी बकवास ना करे, जाणू मैं तू इनकी मेर लेण लाग रहा है। मैं कद तै मेर ले ली, मन्नै फुट्टी आंख ना सुहांदी। तो काढ दे इस घर तै, के छाती पे रखे हैं? एकदम तू कोन काढे जा करे, कोन कोई रहना चाह करे। ना, के शान कराई है अपने ऊपर, किमे बात कह दो इन्हें, किमे काम कह दो, शान सा झाड़ेंगे। इनका दिमाग कैसा है? दिमाग कैसा है? इन्हें तो सुणन की आदत पड़ रही है। ये कोन देखते बड़े हैं, घर में कह दे तो कोई बड़ी बात कोनी होंदी। ये गली के कुत्ते बन रहे सैं, टुकड़ा गेर दो एक बार इन्हें, उड़ै फिरांगे जिनका लठ मारे जाओ। देख, इब कल रुपये आवे नी, तेरी तनख्वाह है, 1 रुपया नहीं दे देगा इन्हें, बता दिया मन्नै। मैं क्या जो था, इब कल जितनी तनख्वाह होगी ना, सारी तेरे हाथ में दूंगा। पहले तो मेरा घर बहाना मार देंदा, खात कितना ही किमे बहाना भर दो, ये जी मर्दे हो, 1 रुपया काढ के नहीं देगा। अपने रुपये जोड़ ले, आगे काम आने हैं, तो इनका बालक चिलक भी होगे। न्यू थोड़ी है, सारे इनका दुकान लाग रहा। हे भगवान, जितनी तू सोचण लाग रही है, तो चार आने फालतू सोचण लाग रहा हूँ मैं। तो इकट्ठे कोन करे इतना आज लग? तन्ने के बेरा कि सारे पूजे हैं मैं इनका, किमे बचत भी कर रखी है मैंने यार। इब काढ़ो तो इन्हें कती भी ना दूं। बेरा है कोनी, फसल बेच के आऊं और कित तो जाऊं है, कित नहीं। मेरे हाथ में तो ना धर देनी ही। तो रुपये तो मन्नै भी कोनी देवा, रुपये तन्नै भी कोनी देवा, फसल के ना बाबू ना देवा, तो वे रुपये कित जावा? ये मना बेवकूफ। जो भी फसल के रुपये आवनी, वे तो कराई जमा। अच्छा। हाँ, और जो तेरे अपनी तनख्वाह है, उसमें तो खाद, बीज, कदे भाई मन्नै यो ल्याणा, भाई मन्नै यो ल्याणा है। फुद्दू बना रखे अपना ती। और के तो गेड़े गेड़े डांगर बेचे हैं इस साल एक दो, उनका हिसाब भी नहीं देंदी ये तो। 1.5 लाख की झोटी बेची थी, हाँ। वे रुपये कित गए? तो तन्ने मेरे ते बताई क्यों नहीं? तन्ने बेरा कोनी, एक भैंस कम हो रही है, बाड़ा में जांदा तो होगा। हे भगवान, बाड़ा में हफ्ता में एक दिन छुट्टी आऊँ हूँ, उस दिन बाड़ा में जाके के करूँ, गोबर खा के आऊँ मैं। तो डांगर ढोर तो देख गया है, घूमण फिरण भी जाओ यार दोस्तां ने। तो डांगर ढोर का इन पर करवा कर, तू रखा कर निगरानी सारी बात की। ला भाई, 1.5 लाख की भैंस बेच दी बेरा ने, और रुपया ऐसे गए हैं, के करया है इनका? मन्ने कोन बेरा, मन्ने हर चीज में तो आधा हिस्सा चाहिए, सारी बातां में हिसाब चाहिए मन्ने। तू आधी की सोच रही है, मैं पूरा कब्जा करने की सोच रहा हूँ। देख। सच में ना, तेरे दिमाग में गोड्डा नीचे नीचे है। ठीक है, तेरे में तो होगा सही दिमाग है। हाँ। तू यूज कर ले मेरा। तो जा, टाइम आण दे, मौका पे चौका मारा कर। कद टाइम आओगा? या तो भगवान तावळ में बावळ हो जाया करे, कई बार बात अपने पे पड़ जाए उल्टी फिर। क्यों पड़ जाए? बूढ़े होंगे जद करांगे कोई तावळे। ए तो ठीक सै, थोड़ा टाइम और दे बस। मैं तो सोच रहा था कि इनका अकल आए जाओ, आए जाओ, फिर ना इनका तो अकल नाम की चीजें ना आनी। ये तो बस अपनी बिरान माटी करेंगे। ये क्या बड़ी सै रजनी है, पूरा। ना तो बेड पर सुआ दो महारानी ने, बढ़िया खुआ दो, प्या दो, अच्छी साड़ी वाड़ी गाड़ के, मेम साहब बनी बैठी सै। तन्ने शर्म आओ सै थोड़ी बहुत? मामी, मन्ने के कर दिया? करे के? और के करेगी तू? के करेगी और? हैं? के करेगी ये? घर का काम तो नहीं दिखता। बहू ने तू नहीं टिकण दे रही दूसरी ने, हैं? काम किमे करना धरना नहीं, आराम का खाना, मैं झट में सोना, तेरी जान काट दूंगी। माँ, मैंने के कह दिया किसी से? और तेरे गोली कोनी मार दी, मैं बंदूक कोनी ले रही। के कर दिया, के ना कर दिया। सवेरे बखत तो उठा कर, 4 बजे उठेगी आस पास है, और पूरा घर का काम तू करेगी, समझ गई? माँ, उठूं तो हूँ 4 बजे, कौन सा काम ही है जो सा मैं नहीं करती हूँ? हाँ। अरे वह कोई से काम का हाथ कोन लगांदी, फिर भी उससे की मेड़ ले वो। मैंने को यार चांच बंद कर ले, ना बाहर खींच ले आऊंगी। नकर्मी, इस दिन आई थी चांदड़ी। माँ, कैसी बात करण लाग रही है? हम भी तो तेरे बेटे बहू ही होगे, या फिर कोई और है? जे कोई और रिश्ता हो तो बता दे, नहीं इतना भेदभाव एक माँ अपने बेटा में तो कोनी करे। ओहो, मन्ने तो न्यू ना बेरा था, तो पूरी ज्ञान की पुड़िया सै और मन्ने ज्ञान सिखाओगी तू। घर का धंधा कर और टुकड़े खा दो, और नहीं बांधे हो ना तो मन्ने बता दे, नाज कड़वा लाग जाण लाग गया हो तो तन्ने अच्छा। इनके तो टिंगर सै, तेरा खसम खा फोकट के रोट, हांड्या सै खेत में, धक्के खाया सै, हाथी कितना लागा सै? उसमें बीज का, क्यां का कोई हिसाब नहीं, किताब नहीं, बाणिए रुपये मांगी जा सै। के करण लागे? न्यारी गांठी करो उसके। माँ, हम तो किमे नहीं करते, हम तो राम ते भी डर के रहे हैं अर थारे ते भी, लेकिन म्हारे तो या बात समझ में ना आ रही कि यो राम म्हारे पै के बख्शवावेगा, क्यों कोनी हमने चैन ते रहण देता। थम एक काम क्यों नहीं करदे, उसकी गेठी पे गुंठा दे दो, सारा कलेश ही खत्म हो जाएगा, मेरे नाम का भी और थारे नाम का भी। एक बात तन्ने बताऊं, जहर खा लो दोनों जने और मर जाओ, रांद कट जा, पैंडा छूट जा मेरा भी। मन्ने भी क्यों पाप के भागी बनाओ, आपां ल्याके खा लो, इतनी जरूरत भी ना थारी, समझ गई डाकण? और देख, फटाफट दूध में पत्ती गेर के ल्या, थारे के लिए भोंकणा भी पड़ा सै ना। सरक जा। रो ले, तेरी माँ मर गई के? भाग में लिखी थी, जिस दिन तै बड़ी सै मलियामेट कर दिया घर का, पाड़ तिवाड़े, लड़ाई झगड़ा, घर का मिटदा है कोनी। आवड़ी आइए। हाँ भाई, के सोचण लाग रहे? नान्ही नान्ही बूंद आवे सै, न्यू कोनी अपणा अब्बल गेर दे। ये जिसा बरसागा तो बरसाएगा बाबू, अपने के हाथ में सै, हाँ, खटका दबाया, अर जितना बरसवा, बरसवा लेंगे। अरे न्यू सै भाई, जीव जंतु भी है, गामड़ी भी करें हम लोग, हैं? कितनी गर्मी हो रही, देखी, जी निकलण हो रहा है, मैं भूल जाता हूँ, मेरा दूसरा का फोन आ रहा है। के कहो था? राजी खुशी हैं सारे? राजी खुशी सारे, वो मैं तो लोग हैं, हाँ, अपना टाटा का सामान घाल्या है, हम उड़ा दो। टाटा सामान घाल्या आज, क्यों भाई? वो, ये अच्छा थोड़ी लागेगा उड़े। अच्छा तो कौन भाई, लागेगा? रिश्तेदारी सै, रिश्तेदारी की दूर रह ना, जिबे सही सै। रिश्तेदारी होया करे एक दो दिन की। तो है तो करे बापू, फिर वही बात सै, इसने सारी बात बता दी रजनी ने, पर वही बात है, माँ बाप का कालजा ही है, और उनने तो कह दी, अब बेटे उधर हम बात करांगे, और उधर आ जाओ, पूरा की आपने करनी क्या है? भाई, तेरे तो कहा कर, आड़ै आ जाओ बेटा, किसी बात कोन्या। और भाई, न मैं वो समझाई थी मैंने, बोल्या बगन की जड़ तेरी माँ सै भाई, या पूरे फूकै सारे। न्यू कोन्या, इन अपन दोनों बालक बराबर होने चाहिए, दोनों माँ तो अपने अच्छी शिक्षा देनी चाहिए। एक के दो लगाओगी, नूना तो लू भी जा है। बस, मैंने तो सोच ली, ये भी कोना बड़ बड़ कर रोई जा है, ठीक सै, लो के पर पड़ेगी, और कदे बदे खा पी के मर गई फिर। भाई, इसा तो काम क्यों हो, खा पी के मरे? मैं तो ये बीमार हो रही है, और पाछे या किमे सोच गई, फिर जेल में पां पीटने पड़ेंगे मन्ने तो। करांगे इस बात का समाधान, किमे बात कोन्या। और वह किराया भाई पार कोन पड़ा भाई, आए महीने किराया देना मुश्किल हो जाएगा। बाबू, दुनिया ना बात बाहर ही है, ठीक है। कह रहा था इस बात का। दुनिया तो भाई बात बनाओगी जी, वापी दुनिया इतना टाइम देंगे तो। इसा काम करा ना, दुनिया बात नहीं बनावे। अरे बाबू, न्यू लगा ले, दिमाग इतना भुंडा खराब हो रहा है। अब छोटी छोटी बात, ये तो बहाने टोह हैं, अक हम कोए इन तै लड़ा, अर कोए और तै काढ़ा। तो बाबू, मैं तो चाहूँ, मेरी बात सुनो, मेरा के है, ये मैं उरे तै चला जाऊंगा ना, तो ये फिर कम से कम वह बात है, दो भाइयां के मन मिले रहूंगे, हैं, आण जोगे हो जावांगे। भाई, आण जोगा क्यों नहीं करते? घर कोन तेरा, के हाथ कोन है? और ये दोनों चाहो तू लिकड़, और एक बार लिकड़ गया ना आड़े तै, दो बार कोन बड़न देंगे, पाछे तो और बात बना लेंगे, कह देंगे पैसे दिए थे इसते, चाट गया, ये तो घर म्हारा है सै, तेरा के आलम लगा दे, नाम करा दिया, फलाना झगड़ा, सौ बात सै भाई। साढ़े ही दो बांडे न्यू कहा करें। तो बाबू, ये देख रहा था ना, बताओ। पड़े रहेंगे, भूखी जाएंगे, इसका अंत सुंदर, इसका अंत काट दे। करी जा जिसा काम बनो सा, दिन कट जाएंगे न्यू ही। दुख से तो सुख भी आओगा, इसी बात ना है। हाँ, ये बात है। और के? और स्याणे आदमी कोन कहा करे, आंधी आओ तो मींह भी आओगा भाई, दिन से तो रात से भाई। दुनिया में ये है, भाई भी है, भाई का खरोच कोनी लागण दे। अरे मेरा भाई, मेरी तो कटण पर लाग रहा है। भाई, एक माँ के जाए सो, एक बेल के फूल सो। हम तो न्यू सोचा भाई, मिलजुल के रह जा, हो जा गुजारा। हम भी थे भाई दो भाई, देख, हम भी को मत कदे घुरिया है कोने, वो चाहे भी थोड़ा घणा छो मा जांदा। भाई उसका छो हिसाब है मेरे तो भाई का। पता ना, मैं किस तै घुलू हूँ, हैं? अरे तू तो घुलता तो कोने, यो तो फिर क्यों पार कोन गिर देंदा। देख, के चाहो, हम कुट्टे भी कोने, मन्ने या चाहो है, कम से कम मुंह बोल तो पड़े, भाई बाबू भाई यो चाहिए है मन्ने। बाबू, थमे बात बताऊं, मैं कमांदा कोनी, के कोनी करता? काम तो मैं भी करूँ। भाई कमाओ तो सही, बिना कमाई काम चलेगा? ना कमाओगा जी, वहाँ जो तो बाद में दिखा। और फिर बेरा कोनी मान तो कौन सी दिशा चाल रही है, हवा चाल रही है, कौन सी नहीं, भगवान जाने। के ठीक था बाबू, और 24 घंटे लड़ाई होंदी रहे, कदे किसे बात पर, कदे किसे बात पर। बोली थी मन्नै उनते भी, वे भी कहते कि करूंगा बाबू तै बात, लेकिन मानना तो नहीं कोई। सबनै म्हारे अंदर ही कमी लागे है। इसी के कमी रहगी तेरी बेटी में, मन्नै न्यू ही कोनी समझ में आंदा। बाबू, मैं न्यू कोनी कहंदी कि तू मन्नै यहाँ ते ले जा, लेकिन कलेश भी तो। के है यो? हैं? छोड़ेगी इस बेड नै? नहा धो के सिंगर के इस पे बैठ जाए। के बात? मैं घर की नौकरानी हूँ? के बात होगी जीजी? सारे घर का काम तो कर दिया ना मैंने, इब भी कोई कमी रहगी के? घणी बोल बकवास करे। हैं? इतनी जबान लड़ाओगी तू? तन्नै न्यू कोनी शर्म आवे, मैं तेरे ते बड़ी हूँ? तो मन्नै किमे गलत कह दी के? तो सही कौन सी कह रहा तू? थम तो न्यू चढ़ो हो छाती पे, जणो थम ही थम कमाओ हो इस घर में, म्हारो तो कोई हिस्सा है ही कोनी। वो कपड़ां का ढेर पड़्या बाहर है, वो तेरा बाप धोणा होगा, जिसका गेला माथा मारण लाग रही तू। मेरे बाप ते के कहो हो थम? इतनी तो कॉमन सेंस होगी ना, थारे बाप बराबर लागे है वो। म्हारा लागदा नहीं किमे भी, ठीक है नी, तेरा लागदा होगा। एक दो नौकर लेके आवा अर गेल, जे तेरे ते घर का काम ना बने तो। मैं नौकर भी ले आंदी, जे मन्नै बेरा होंदा कि परिवार थारे जिसा टकरेगा मन्नै। बड़ा बाप की बेटी है नी, नौकर भी ले आंदी, फिर क्यों हांडे है काम करती? मजबूरी सै, न्यू सोचा है कि परिवार एक रहवे, लड़ाई झगड़े ना हो इसमें, लेकिन तमने सुहाण कोनी। सही बात है, लड़ाई झगड़े हम ए करां, पागल कुत्तां ने काट राखे हैं। कर ले शर्म, नी भिड़ा भिड़ा के मारूंगी कंध के। जीजी, जब तक मैं बड़े के शर्म करण लाग रही हूँ ना, तो न्यू कोनी अक तम उतना दुगना फायदा ठाओगे मेरा। क्यों? हाँ। तू मेरे ऊपर हाथ उठाओगी नी? ठाओगी हाथ नी? जे न्यू बार बार हाथ ठाओगे ना, तो मेरा भी उठ जाएगा फिर। तू देख ठा के, तन्नै गोडियां तले नी मारूं तो बगा बगा के। बेशरम, तन्नै कहंदे शर्म कोनी आई, या बात है? बड्डों के हाथ में होया करे अपनी इज्जत करवाना, ठीक सै? आज जद बड्डे इसे हो ना कि बेइज्जती पा जा, फिर छोटों ने भी शर्म तारनी पड़ जाए। देख कितनी जबान चले, जाके वे कपड़े धो ले। कितनी बेशरम होगी या तो, शर्म ही कोनी रही इसकै। आण दे आज उसनै, सारी बात बताऊंगी, नी तो काम कोनी चाले। सब दिन भीतर धुसी रहेगी, बेरा नी के अंडे दे राखे उरे। कै साल की होगी? भाई, मैं तो न्यू सोच ले, 80, 80 में लगी। अच्छा, नानी कै साल की होगी मरी थी? नानी तो बेटा 100 साल की होके मरी थी पूरी। अच्छा, तो माँ, उस टाइम तो खान पान घणा बढ़िया था, लंबी उम्र हुआ करती। आजकल तो है ना, माणस की उम्र कम हो रही है। हाँ, या तो सही है भाई, ये कड़ा रह रही है, सब के बदल लिया, खाद बीज का है, गड़न दो। तेरा तो राशन कोनी तो, कट्टे कट्टे आवाज आ रही है। हाँ, बेटा, सारे जबाड़ा में दर्द हो रहा है। तो पहले नहीं बताई। चल, इधर चल, डॉक्टर के दिखा के जाऊंगा। बेटा, गोली ली थी, सवेरे लिया था तू, आराम ए ना हो रहा। बेरा नी के हो रहा है, सारा में छाले हो रही सैं। तो वो तो मैं चंपा खातर लाया था, उसका सिर दुखा था उस दिन, तन्नै वो गोली दे दे। जाड़ दर्द के अलग आया करे। ए बेटा, दर्द तो सारे एक से हो सैं। दर्द की थी, ज्यां तै ले ली थी मन्नै, पर आराम तो ना होया। हाँ, बुखार का अलग डॉक्टर होया करे, अर जाड़ा का अर दंदा का अलग डॉक्टर होया करे, अर देख, दिल का अलग डॉक्टर होया करे। सारे आप आपकी जगह स्पेशलिस्ट हो हैं। अच्छा, ए बेटा, मन्नै तो कोई बेरा कदे होया तो आज कोनी था, पहली बार दर्द होया सै। अच्छा, अच्छा, मन्नै बता, मेरे मामा ने ना, नानी का काज करया था ना? हाँ बेटा, खर्चा लगा था खूब भारी, अर बहुत बड़ा काज करया था, अर सारे गामां के आसपास के गाम थे, सात गामां की चूल्हा नोंद करी थी। अच्छा, तो मान्यो। अर मोटले लाडू। हाँ, याद सै मेरे भी। देहली गैल। हाँ, जलेबी जलेबी उतारी थी। अर कदे जणो तो ब्याह कर रखा, ऐसा काम कर रखा था। तो बेटा, काजां में तो यो ही होया करे सै। अच्छा, तो मन्नै न्यू बता, मरोड़ा माणस का काज हुआ करे के? ना बेटा, घर में गुंजाइश होनी चाहिए। हाँ। जीवन काज भी हो जा सै। ये वो देख, तू तो ले छोटा था, तेरे याद कोनी होगा। वो तेरा दादा पुल्लू था परले पाना में। हाँ। उसका जीवन काज करया था, अर तेरी दादी का भी, दोनों का करया था उनका। तो वो ऐसा खर्चा लाग गया बेटा इनमें। खर्चा लाग गया? चलो, खर्चा की कोई बात कोनी, मैं भी न्यू सोच रहा हूँ माँ, तेरा भी जीवन काज कर दूंगा। अरे बेटा, क्यों खामखा ही खर्चा बढ़ावै सै? हाँ, रहण दो, अपना सेर दलिया मरया ही पाछा ला दियो। ला, ए माँ, देख, तन्नै मैं तो पाळा पोसा, इतना बड़ा करया, मेरा देख, इब भी तेरे कोई दुख कोनी आण देंदा मैं, पूरे दिन रात तेरी सेवा करूँ हूँ, फिर भी मैं न्यू चाहूँ हूँ कि जिंदे जी तेरी आँखां कै न्यू देख जा, भाई देख, मेरे पे छोरे नै इतना खर्चा कर दिया इब भी। बेटा, तू तो कर देगा, एक वो निखद देख, कामचोर, तो उसनै कह भी कोनी किमे। ए माँ, कितना कहूँ तो। अरे इसी हठीली वा। वो उसका बाप सै हठीलापण में तो। दोनों चांदड़े सैं। हाँ, उसका तो कान पे जूं ए ना रेंगदी, उसनै मार लो, पीट लो, कूट लो, कोई असर ना होता उसका तो। बेरा ना, उन्नै तो न्यू समझ राखे जब माँ बाप ए कोन्या। अच्छा, ए माँ, इसी औलाद हो ना, तो उसका तो जामदी घेटी में गूठा दे दे। के बेरा था निरभागी साला कड़ै का। किमें माँ, तू कदे उसकी उम्र लेंदी हो, मन्नै इसा ढंग लागे है। हाँ, सत्यानाशी देख्या भी अच्छा ना लागदा मन्नै तो, किमें वो बहू है पाछे जमाए, वो अपना उसमें चलाई जा सै और कठपुतली की ढाल नाची जागा, माँ तै कोई मतलब ही कोनी उसनै। रांड का गुलाम बन गया वो पक्का। घणा कसूता। हाँ। पर बेटा, यो काज कूज आला कैंसिल कर, इसमें तो बहुत घणा जलेबी बनानी पड़ेंगी, रसगुल्ले, फिर आलू, छोले, घणे खर्चे बैठ जाएंगे। अच्छा, जब तै मेरा ब्याह करया, जब तो सारी चीज बनी थी, जिब खर्चा क्यों करया था? तो और मैं स्कूल में पढ़ाया था, हम इतना बढ़िया स्कूल में, इंग्लिश मीडियम में, जिब खर्चा क्यों करया था? ए बेटा, माँ बापां का फर्ज तो होया ए करे सै। तो औलाद का कोई फर्ज ना होंदा? तो इसका मतलब काज करेगा? जीवन काज, वो सर जीवन काज के बोल्या करे? जीवन काज। हाँ, तो वो तो मैं करूंगा। देख। घणी पक्की सोच ली है? मन में ठान ली है। बहू तै तो बूझ ले। बहू मेरे तै ऊपर का सै के, मैं कह दूंगा ना, उसे ढाल करेगी। अर तेरला बाबू रे? बाबू का ठीक सै, हाँ भरेगा तो ठीक सै, नाटेगा तो ठीक सै, करना तो मन्नै वही सै जो मेरी माँ नै पसंद हो। इसमें देख माँ, तेरा नाम होगा। तेरा बाबू तो उस पर जोर दे रहा सै राहुल पर, मेरा राहुल सूझा सै, मेरा राहुल खेत कमावै, मेरा राहुल न्यू करे, तब अरे माँ, था। या बहू देख ले किसी है। अरे राजवीर है। हाँ भाई, किन्नू? क्या तो कोड्डा हो रहा है, के तो हो है? अरे कोड्डा के हो रहा है, कंडा चाल गया, ढीकरे लाऊं था, इसमें डांगर बड़ गए सैं। फूल ला रखे सैं इसमें। हाँ भाई। तू तो न्यू ए भा भा करी था, कहीं गेट को लगवा जा, जाएगी ना, कटवा दे रोगी इसका, छड़े लगे रहे हैं। अरे आग लगाई लागे, क्या कमी तेरे? ठीक है, एक बात बता, यो खंडवा म्हारी हांड है, चौधरी बने काम का, तन्नै थोड़ी बहुत शर्म नहीं आंदी रे? क्या की रे? क्यों? क्या कर दिया शर्म नहीं सा? क्या कर दिया? अरे, वो राहुल के लिए इतनी मुंडी कर रखी तुमने। अरे, कुछ तो सोच लेंदा। वो किते कुरड़ी पर ठाई लाया था, थारा पैदा होया था वो? भाई, ना कोठी पर ठाई ले आया। म्हारा छोरा सै, घर में थोड़ी सी हो जाए, किमी बात कोनी, सब घर में। एक आधी बार हो जाया कर रे। रविंद्र ने तो हद पाट राखी सै मेरे यार। मैं सारी बार सुनता कोनी, मैं बहरा सूं। अरे, मैं तन्नै बहरा बताऊं, बहरा सै भाई, वो उनकी बिल्ली कुत्ते कुत्ती वाली रही जा है। और रविंद्र बहुत समझाया था भाई, इसे काम का कोनी। अरे वो शरीफ छोरा है भाई, वो तो किमी राहुल। बाप वीर, तू भी एक शीशे और ऐसो, उस पर दो आने आ गए, जब तन्नै बढ़िया लगण लग गया वो। अरे यो लागे तो हमने कड़वा, जहर बरगा। असली बात कोनी बताओ तू। भाई, असली या है बात है, मन्नै दोनों बालकां में कोई भेदभाव कोनी, मन्नै दोनों बालक अच्छे लागे। भेदभाव कोनी ने, जवाब भी दबड़ का आया करे। सुन गया? भाई, 24 घंटे उसके सर पे बैठा रहो रविंद्र। तन्नै राजवीर, बेरा सारी उम्र तन्नै काट दी, सारी उम्र हमने काट दी, वा भाभी की सीख सै। दिमाग की उसका हिसाब है। वा चालदी चालदी पंगा मोल ले, तन्नै बेरा कोनी। रात तक तो दोनों का होना चाहिए। हाँ, या तो सही है। फिर मेरे किसे पे दो आने घणे आगे, तो 24 घंटे उसकी जान को आई जा। वो तो पिलसण जान जा रही थी, तेरे की दिखा में सब गुड़ पड़ेगी। तन्नै तो कही थी, "ए भाई, मन्नै अस्पताल में जाना है और म्हारा भाणजे की रोटी राटी दे के," और वा के बोली, बोले, "हमने के काम कोनी, और तेरे के लिए कौन गुड़ी थी?" तो फिर बच्चे देखो, वो पीछा घमंड आ रहा है उसके लुगाई के। भाई, घमंड नहीं आना चाहिए, या तो बात मानना है यार, जो राह की बात होगी, मानी जाएगी। भाई, राह की कहूँ हमें, राहुल ने इसा के कसूर कर दिया भाई, बता। एक भाई पे पीसे आ गया तो दूसरे की कदर नहीं। हाँ भाई, पीसे की वजह तै हो रहा सही, उसको ही पीसे और तो उसकी कदर हो जाए यार। भाई चाहे करे टाइम पे, पीसे धरा रह जाया करे। पीसे तो आई जाए चीज है भाई, पीसे कौन पूछे, आदमी अपना सही होने चाहिए। तो यह तो कहूँ, भाभी ने समझाया कर तू भाई, समझा क्यों नहीं? अरे न्यू कह बुढ़ापे में के बेरा कौन सा टूक खाणे पड़ जाए, कौन सा कह। तू तो इसी बात करे राजू, जिस तरह मन्ने तो अभी की कही है ना हो। अरे तो उतना ही राह समझा लियो बैठा के ना। ना पाड़ तुआड़े करवावे, ये घर के दो बांट ना करवावे। भाई। उसका तो भाई के माथा चढ़ रहा है, मुश्किल हो रही है। वो बेचारा बोलता कोनी, क्यों? बोलता कोनी जी पे तो। वो न्यू सोचे, चल कोई बात ना, भाई सै, भाई सै। अर जिस दिन वो लट्ठ ठा लेगा ना, फिर कित बड़ेगा वो? पीसा धरा रह जाएगा। वो तो समझावांगे, फिर वो सरपंच का आंगनबाड़ी बनवा हुआ, तेरे उड़े तनवाई रखी जा, छोड़ दे कसम। बालकां का ओड़ बैठाओगे, वो तो नहीं तो सै, तेरे घर की सै कोन्या। तू न्यू कह सै और खाली करें जी, मैं खाली करूँगा। मन्ने तो कह दी थी भाई, मैं खाली करवा ले भाई, मैं तो तैयार बैठा हूँ, मन्ने किमे कही कोनी उस ताईं। वो तो कोनी कहंदा, तेरी घरआली तो कोनी कहंदी। भाई, मेरी घरआली मेरे तै बाहर कोनी, तेरे ढाल सुन क्या? जिस दिन भी कह दूंगा, उस दिन ठा लेगी सामान। फिर न्यू क्यों कह, मन्ने कह दी, तन्ने किस तै कह दी थी ठाण की भाई? सरपंच तै कही थी मन्ने, मैं ठुआ बराबर में ले खाली करा। आओ भी कोन्या, वो सरपंच तो कह था, बोले इसकी घरआली कोनी ठांदी पहले भाई। इब तू बात ने ना घुमावे, इब तेरे घर पे बात आ गई ना, तो तू वो आंगनबाड़ी वाली बात ले आया। भाई तो भाई सारा घुमा के ना यार, तेरे लिए भी सी है, इब ना आंगनबाड़ी बन जा रहा है। मेरे लिए गलत बात कोनी करे कदे भी, जायज बात होगी, उसमें खड़ी पाओगी। भाई, अपने आप इनको भाई सबने प्यारी लागे राजवीर ले आंदा हूँ। वो काम बन दे रहा है। कह था मेरे तो राजवीर तेरा साथी से कह दे, माँ भाई मैं किते मिलागा जी, कह दूँ आज मिला था तो। अरे आज टकरा गया तो मैंने तेरे से ये बात बता दी ना, तू के गोले से भाई। माथा मारा जाए, सही माथा मारू, ये लेवड़ से पाड़ दूंगी नी, तो आराम लगाए जाएगी, चाट रंग देगा। यार, बता दे, तो मिट्टी से, ये जगह ये नजर आने जाके। चाची किमे मिट्टी कोनी, उस बेहतर ने तो ज्ञान कोनी, मन्ने करना पड़े फिर भी यो। सही कहने लग रही हो, उसने तो किमे ज्ञान कोनी। मन्ने बता, के चाल रहा सै घर में? क्यों? के चालना के नया चाल रहा है? म्हारा तो वो ये काम घर का अर खेत का। तमने तो वा बात कर दी, दीवे तले अंधेरा। अर थारे घर में तमने बेरा नहीं। असल में हुआ तो थारी वजह ते ही सै। कहना के चाहवै चाची तू, म्हारी वजह ते? म्हारे घर कानी ना झांके, अपना घर देख ले जाके ना। म्हारा घर में तो सुख शांति सै, थारा के ढाल रोज का जूत कोन्या बाजे। तो म्हारा घर है, हम जूत बजाओ जी, राजी मता रहो, तेरे की तकलीफ होगी? तकलीफ म्हारे तो क्यों होवे थी, पर मन्ने न्यू बता, उस राहुल ने अर रजनी ने के बिगाड़ दिया थारा, के उठा लिया इसा, जो तम उनका गेल पड़े रहो सो? मैं न्यू कहूँ, फालतू लोगों का जिक्र ना कर मेरे आगे, जे तन्ने और बतलानी है तो सौ बार बतला। क्यां खातर नाम लेवा तू उनका? तेरे देवर देरानी सै वे, फालतू कोन्या। सोच के देख, उसकी जगह जे तेरी बेबे होती, उसके लिए भी न्यू ही करदी। जे मेरी बेबे होंदी नी, तो म्हारे संस्कार इसे कोनी, गेला लागे काम करावा रे, न्यू कोनी नहाई धोई सिंगरी बेड पे जा बैठी, उसका बाप करना होगा पूरा काम। बेटा, वो पुराने थूके ना, वो मुंह पे आके गिरा करा है। जे रविंद्र दो पीसे कमान लाग रहा है, तो वे भी तो खेती बाड़ी सारी संभाल रहे हैं, खाली तो वे भी कोन्या बैठे। आधी हाण हमने देखना पड़ा खेत भी, मैं जाऊं गेले। काम की टेम हो जाए तो कपासां की, गेहूं की, सरसों की गेला जाऊं उनके। मैं नहीं, पूरा गाम राम कहन लाग रहा सै, पूरा गाम ने बेरा है। तम किसे खेत में जाओ सो, अर उनका गेली के करो सो, ये भी समझ जाओ किमे ना बिगड़्या। के कर दिया हमने? के कहना चाहो तुम? बेचारा टूक तो तम टाइम पर खाण कोन्या दो। उस तै माड़ी के करोगे? टूक थारा ही खा गया होवे, नी और अड़ोसी पड़ोसी खा गया होवे। चाची, तने कहंदा शर्म तो कोनी आवे? किमे तो शर्म कर ले, तेरा भी बहू बेटे हो गए। है, पर थारा की ढाल कोन्या आई समझ में। अरे वो थारा की ढाल न्यू जबान कोन्या लड़ावे, छोटे बड़े की कदर जाणे सै। हमने कौन सी गोली मार दी? आई गई ना तने चाय पियाण आ रही, और क्या हुआ इज्जत? न्यू थोड़ी है, उनकी बात मैं सुने जाऊंगी। अरे तो उनमें किमे खोट होवे ना, तुम्हारे वर्गा भी कह दे, उनमें किमे खोट तो कोन्या। तुम्हारे में खोट है, म्हारे में कमी काढ ल्यो। खोट कोन्या, बस थारा इस बात का घमंड हो रहा है। रविंद्र नौकरी लाग रहा, कमावे सै। चाची, नौकरी न्यूए कोन लागे जावे, बहुत दिमाग की जरूरत होवे, ठीक है नी? वो कोन लागे हम राहुल। लाग तो राहुल भी जांदा, उसने भी पढ़ाई में कोई कमी ना छोड़ी। पर जिब रविंद्र अपनी नौकरी की तैयारी करे था ना, उस टाइम इसने अपनी पढ़ाई पढ़ुई छोड़ के अर खेत संभाल्या, उसकी वजह तै आज वो नौकरी लाग रहा है। ए चाची, नौकरी न्यूए कोन मिलदी, दिमाग की जरूरत पड़े। नी लाग गया के राहुल? इसने लगा दे नी तू। चाची, ये इतनी बड़ी बड़ी बात मेरे गेला ना मारे, ठीक है नी? जे तन्ने बतलाना है नी, तो मेरी माँ धोरै आ जाइए। ना, ना, मन्ने तो कहता बतलाना है। जाऊँ थी मैं तो, अर खड़ी दिखी, जिब आगी, अर मन्ने सोची ले कोई बात कोन्या, जे किमे थोड़ी बहुत समझेगी, तो बतला लियूं सूं, पर थारे समझ में कोन्या आवे। जिस दिन ठोकर लागेगी ना, उस दिन समझोगे। म्हारे क्यों ठोकर लागेगी? हम के आडे चालां जो ठोकर लागे पड़ जाएंगे, समझ जाएंगे। कौन सा आडे चालना है, मन्ने न्यू बता दियो ना, खेती बाड़ी का सारा किमे संभाल रखा बेचारा ने। चाची, दो चार दिन घरां रह के देख ले, तन्ने आपे बेरा पड़ जाएगा, के ढंग है, के नहीं। अब तू क्यों टाइम खराब करे, जा तेरा काम कर। ये और सुथरा बतलाना है तो बतला ले, नहीं उनका जिक्र ना करया कर मेरे आगे। ठीक है, भलाई का तो जमाना कोन रह्या। क्या करे ना, गधे की आंख में घी घाले तो मेरी फोड़ है, वो काम थारे गेली बन रहा है। ना तो कोई बात ना, घी घलवान दे। आ जाओ रे बेरा नी उड़ै ठा ठा के शिक्षा देण नै, जाणो कोई हम बेवकूफ आं घर में, कोई समझदा ही कोनी। अरे इन्नै तो मैं बताऊंगी, तो मैं जीना हराम करवा दिया इन्नै तो। आप के गया हुआ ये बाहरली साइड, उननै के बेरा घर में लड़ाई हो है। आज कुछ राजी हो रही है। राजी भी ना हो के, मेरा छोरा जीवन काज करण लाग रहा है। हैं? जीवन काज करेगा मेरा, और पूरा बड़ा सारा वो दी छुट्टण की ढाल प्रोग्राम बनाओगा। क्यों घर के बारह बाट करवाओ सै? ये सुथरा मुंह तै कह सै, पहले जीवन काज करेगा। बारह बाट, बारह बाट क्या तुमसे? तो नू तो देख ले, एक वो पैसे सै तो नू थोड़ी, दूसरा छोरा रे, वो तो गरीब सै, उस पर क्यों लेण देण कोन्या? क्यों, क्यां तै गरीब सै? अर नू रहा तो गरीब ही रहेगा, नीत तो कोनी इसकी बढ़िया। ये ताना तो छड़े नहीं मारे सै काज का, ये बाकी तू मर गई, काज होगा। मरया पाछा तो देश करे सै, जीवंदा जी करे, जो मैं भी देखूं। हे भगवान। अब के खर्चा ला सै, के करया सै, मन्नै तो दिखणा चाहिए ना। एक छोरा तो आसमान में सै, एक छोरा भी धरती पर सै। अर दिन रात का फर्क सै उनकी कमाई में, नू देख ले। नुए रोई जागा, नुए चाली जागा, खर्चा तो बराबर लाणा पड़ेगा, जाम कोन रख्या। कहता ना सब्जी खाणी सै पनीर की खा, छोले भटूरे के खागी, वा ल्या दूं बाजार तै 20 रुपये की, खा ले। अच्छा। घर में खामखा का राड़ करवाओ सै। उसका काज हो गया है, तो बहुत बढ़िया, 20 रुपया का साग ल्या के दे देगा। काज मेरा बेटा इतना बढ़िया करेगा, नू कह सै 12 गामां का चूल्हा नोंद, अर मोटड़े लाडू बनवाऊंगा, देहली गए लाडू। इसा जीवन काज करवाओगी तू, क्यों घर की तली कढ़वाओ सै? बस लेण दे इन बालकां नै, तेरा किम्मे ना बिगड़ेगा बूढ़ी ढैंड का। नू तली लिकड़ेगी तो लिकड़ेगी, हर एक बालक करे सै अपणे माँ बापां खातर, हमने काल इन खातर किमे ना करया था। तन्नै सुण्या सै ना, वा दुलीचंद की बहू कोन्या, उसका जीवन काज होया था, पाछा आखिर में भोरया लठ बाज्या। अच्छा लठ बाजी जाओ, मन्नै कोई मतलब कोन्या। अर मन्नै बेरा सै, तेरा राहुल खातर जी बळा सै, राहुल का क्या हाड पाट रह्या सै, कमाओगा दगड़ दगड़, आप तार देगा कर्जा, कर्जा ठा के लगा देगा काज में। बेरा कोन्या किसी तू माँ सै, एक बेल के फूल सै, दोनों में तन्नै भेदभाव कर रखा सै। माँ सूं, अर जिब्बे काज करे सै छोरा, देख ले, जिब्बे तो कहूँ सूं, एक बेल के फूलां में फर्क है। वो देख ले रविंदर, मरया जियो सै, कितनी सेवा करे सै, अर वो तो देख के भी राजी कोनी, जाण सांझ पहले मर जा, इब्बे जीवन काज करवाऊं सूं। उस पर दो आने सै रविंदर पे, ठीक सै, जिब तेरा आगे पाछा हांडे सै, बोझ मानना ना और ना फिर दिखाई दियो रे। दो आने इस पे भी सै, ना करेगा तो कित्ते तक कोनी हो, और करेगा ना तो किसे को ब्याज ठा लिया होगा। अरे राहुल छोरा खेती करे सै, इसमें के सै? राम बरस जा तो उसमें टीबड़ा में हो जाए कि महीना तो अपन भूखे बन के रहा सै, फिर भी घर चला रहा है बेचारा सुथरी ढाल, और के चाहिए? देश चलाओ सै घर, नया काम ना करदा। अच्छा, अर तू पापा करण की तन्नै कोई जरूरत ना सै, आराम तै तू तो बैठा देखिए, अर मैं बैठ के नन्यू, मैं तो बैठी बैठी देखूंगी, हर लुगाई नाचेंगी, डीजे बाजेंगे, और कित कित के रिश्तेदार आ रहे, कितने का रहे सैं, हंसूंगी, बोलूंगी, बतलाऊंगी। ठीक है, डीजे बाजेंगे, नाचेंगी लुगाई, तू देखेगी उन्हें। तन्नै भी तो सुण्या होगा लोगां तै, जिसका भी काज होया है ना जीवन, उनकी उम्र कम हो जा सै। हो जान दे, तेरी तो न्यारी बात सै, तो नू डराओ सै, अगर ते छोरा का खर्चा लाग ज्या। मैं तो साची कहूँ सूं, क्यों खामखा लफड़े हम पा देवां। लोग आड़े जीम जाएंगे, चर जाएंगे, फिर भी नू कह देंगे, ना, सब्जी में तो नमक कम था भाई। हैं? कोई ना कहवे, बढ़िया सब्जी बनवाऊंगी, पाँच छह रात एरू तेर, एक साग थोड़ी ये बना का उड़े, जो बाला का काज है। ओहो, यार भाई, मानना कोनी, टेंट जरूर लगवाओगी, मैं तेरा गाज। के करण लाग रही है? कपड़े भी तय करूँ थी, बैठ जाओ। अच्छा, बोले पर लिखा नहीं फिर। वो मैं नू बोलता, वो पीसे देना तो नाट गया। के बोले? सतीश, नू बोले भाई, इबे तो रुपये है कोनी, बता। और इन्ने खड़े पायो के बखेड़ा करया है, कौन समझावे इन्ने? तो फिर थम क्यों देओ हो पैसे? तो रुपये तो देने पड़ेंगे, ये भी मानता तो कोनी, जो इसने, मतलब, इसका दिमाग में आ गई ना, वो काम करेंगे। नू कहा करें, जिब अपनी चादर तै ज्यादा पैर पसारा करे ना, तो कदे पूर कोनी पटा उस चीज में। तन्ने इस बात का बेरा है, अक चना के गैली घुण तो पिसा ए करे। उन्हां ने अच्छी तरीके ते बेरा है कि म्हारा ब्योंत कोनी, लेकिन फिर भी, फिर भी उन्हां ने म्हारी बेइज्जती कराणी है। ये के करया जा सके है यार, ठीक है, जो बात चल रही है। करा तो सब कुछ जा सके, थम बोलो तो। थारे पर नाटा भी कोन जावे। के नाटूं? इब जो घर में बात चल रही है, छोटे रह गए, और जो बड्डे करेंगे ना, उनके गेल तो डटना पड़ेगा, चाहे अच्छा हो, चाहे बुरा हो। तो बड्डे अपने आप कर लेंगे इंतजाम, इसे कोई नहीं धरती में हाथ टिक रहे। फिर इब भी सुणावें, पाछे फिर और ज्यादा सुणावेंगे, अक इनका हाथ पल्ला किम्मे कोनी। ठीक सै, करनी थमने अपने मन की है, थारे ते कोई किम्मे कह सके है? मन्ने तो एक साल हो गया थारे गेला बहस करते करते, थम कोनी मानो ना, अपने खातर स्टैंड लो। कदे तो जी करे उनका थम थपेड़ जा है, कदे जी करे मुझे थपेड़ जा है। म्हारी तो बस याए जिंदगी रह रही है इस घर में। के बेरा कद सुख मिलेगा देखने ने। इस बात का जिक्र करा था मन्ने बाबू ते भी। ठीक है, तू समझती क्यां तै कोनी यार, तन्ने कितनी बार समझाऊंगा मैं, समझ में कोनी आती के? फिर मैं भी इंसान होंगी, चोट मेरे भी लागती होगी। जी करे तो तेरी भाभी मार जा है, जी करे तो तेरी माँ मार जा है। वो है बात सै, अक के बोलां अर के नहीं। किम्मे नहीं बोल सकते, ठीक सै। और मेरे लिए तो कदे भी कोनी स्टैंड ले सको थम। क्यों ना ले सकता यार रजनी? तो कितनी बार कह लिया थारे ती, या तो घर क्यां ने समझा दो या मन्ने बाहर ले जाओ। ठीक सै, कोई बात कोनी, करांगे समाधान। किसी चीज की अति होया करे। ठीक है, इब कड़े जा है, इन्ने समेट ले। ठीक है, और मैं बनाऊं चा। मैं लाऊं बना कर चाय, तम चाय बनाओगे और नाम धरवा दियो। अरे बिल्टी ऑनलाइन काढ दी थी मैं, बस तुम लोड लोड करा दो सामान, मेरी कोई जरूरत ना आने की। तो लेबर मिल जाएगी यार, लेबर खातर भी मन्ने परेशान करोगे? मन्ने ना बेरा, थारे हिसाब से कर लो। और काम में मेरी जरूरत पड़े, काम में। काटेगा इस फोन ने? काट दे। अरे कुछ ना, पड़ोसियां रोळा हो रहा है, बहू सासू बोल रही होंगी। करूँ फोन। के बात है? दिमाग नाम की चीज ना है के? ऑफिस का काम तै फोन आ रहा था। फिर तन्ने पूरा घर आला काम कोनी दिखदा? के काम करना करा बता? रात का बिटला हो गया के जो काज करेगा तू? ओहो, तो यो छोता मारे मेरे ऊपर। नहीं बता, काज करण खातर के टाटा बिरला होना जरूरी सै? के बात है, फ्री फंड में हो जाएगा? इतना खर्चा लगेगा, तन्ने बेरा होगा इस बात का? तू भोली सै, भोली थी, भोली मर जाओगी। ठीक है, पेंडा छूटेगा इस घर ते। या मन तै बहुत तगड़ी चाल चली है। न्यू लगा ले, शतरंज का खेल खेल है यो। शतरंज का खेल? क्या ना के जावे तू? देख, काज में कितने रुपए लगा दूंगा मैं? 2 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख। फिर किसके कम होए रुपये? एक बार 10 लाख रुपए कम हो गए अपने, इतने रुपए तो ना लगाने पड़ेंगे। उसको तो लाना ठंडी कोनी। वो घड़ियां लावा है, उसको मुंह ना धोवा है। यह तो मैं चाहूँ हूँ कि वो ना लगावा है। फिर इसमें अपना के फायदा है? अपना यो फायदा है, मान के कि उसका तो घर तो लात मरवा देंगे, जमीन अपनी, घर अपना, और उसका से पिंडा छूट जाएगा। हाँ, तन्ने कह दिया, सब कुछ अपना हो गया। कोई ना करे, माँ बापू आधी जमीन नाम करेंगे उसके। माँ कते मुट्ठी में कर रखी है मन्ने, तो चिंता ना कर, एक खूल भी कोनी मिले इन्ने, और तो छोड़ दूँ। रहन दे, डिगदी हाण थोड़ी सी देर लागी करे। आई समझ में? 1 मिनट में इन्ने का परना हो जाएगा। तेरे दिमाग में है ना हमेशा सारी उल्टी ए सोच आनी। कदे इस दिमाग ने है ना सही रास्ते में चला लिए। मेरा तो सही रास्ता चल रहा है। अरे मुश्किल तो मौका मिला है ना, मौका चौका मार लेने दे मन्ने एक। ठीक है, मैं भी तेरे गेल हूँ, देखूंगी कितना चौका लागेगा। तुझे तो देखेगी तो मेरे गेल कोनी, तू तो न्यू निगरानी रखेगी, इसका काम सही हुआ है, गलत हुआ है, यो के करण लाग रहा है, के नहीं। कोई राय दे दे तो सुथरी लागे इसमें। भाई के रहा, मेरी चाल किमे ढीली पड़ रही हो, तू थोड़ी सलाह दे दे तो उसने और मजबूत कर लूं मैं। मैं नहीं, राय जदे देऊं जद कोई आमदनी हो, तू तो खर्चा कानी चल रहा है। ए खर्चा गेले। भगवान। मेरा कोई रिश्ता है ही कोनी खर्चा गेले। ना, ना, तेरा रिश्ता ऐसा ढंग लगे, मेरे गेले भी ना है। ठीक है, तन्ने तो घणी बात आने लगी, क्या होएगा? क्यों, इब तू उनकी साइड जो हो गया? अरे किसकी साइड हो गया भागवान? तेरी साइड सूं मैं। तन्ने जो कही थी, जो तन्ने मेरे ते मांग्या था, उसे राह चल रहा हूँ। बस रहने दे, तू न्यू बता, किसने कही थी काज करने की? किसे ना कही, आइडिया था, मेरा यार दोस्त था, उसकी दादी का उन्ने जीवन काज करया था। फिर मखा, एक मौका पर चौका नहीं, सिक्सर मारांगे, गिंडी तो बाउंड्री तो बाहर जाके पड़ेगी तो। ठीक है, उस गिंडी के लिए तू भी ना गुड़क जिए। ए भगवान, सही कह रहा भाई, बटोड़ा तै हमेशा गोश्ते लिकड़ने, इस मुंह तै ना अच्छी बात लिकड़नी नहीं कदे। मेरे मुंह तै कोनी लिकड़ा अच्छी बात। हाँ, तो बदलवा ले तेरा मुंह। अंधेरा ही अंधेरा दिखे। हाँ, ठीक सै। चालना होगा कख नहीं। ए भगवान, लालटेन नाम की चीज आ करे। अरे मैं तो पूरा ट्रांसफार्मर सूं, पूरा उजाला करूंगा। ये ट्रांसफार्मर है नी, कदे न कदे बळ के राख हो जाएगा। ठीक है। ये तार का तार भिड़ गए तो। अरे रहने दे, तन्ने कहना है कोनी आंदा, तो कड़ा दिमाग लगा लेगी फिर। ठीक है। बेरा नी इस घर में के चाल रहा है, अपना आप कोई के समझे जावे, कोई सलाह लेनी करना, अपने हिसाब से दिन धर दिया। थोड़ा इंतजार करेगी? इंतजार ही करूं आज लग, और के करे है? हाँ, तो कै साल हो गए ब्याह ने? तो बस। रोज के दे इनने काढ दूंगा, इनने काढ दूंगा। आपकी इंतजार की घड़ियां खत्म, इनका धक्के लागने रह रहे हैं बस। वो कारण मुंह का थप्पड़ का थोड़ा सा फासला रहा है, और इसा थप्पड़ लगा राहुल के मुंह पे, बत्तीसी बत्तीसी बाहर आगे पड़ेगी उसकी। फिर तो ठीक है, जे किमे सोचे है तो सफल हो जाएगा, जदे जानूंगी। हाँ। इतना मेरा शांति ना पड़े। देख, न्यू शांत रहा कर तू। आजा ना तावली। देख, उस तो अमीन की बहू अभी गई थी, और चाल पड़ पर नाट गई। कोई ना, आगे के तम। ओ, आगे गए बस, ओ, पेट फूटने में आ गया मेरा। थोड़ा खाओ र मौसा। थोड़ा के बेटा, बस बुझ जाना, माल ही सुथरा बना रखा था, चुल्लू पार रखे भाई। अच्छा। हाँ। मौसी तारीफ करे उनकी, देख ले। इसी मोटी मोटी देसी घी की जलेबी, गुलदाना, और मैंने वो दही भल्ले तो इसे बना रखे थे, मैं चार प्लेट खा गया। आज करे, ब्याह करे। एक तो सारे हांडी ना बोल्या कर तू। मैंने काज करे, ब्याह करे, अगले तो काज से करे से। काज में तो लड्डू जलेबी होया करे, ब्याह में होया करे ये तो। ए बेटा, वो ब्याह ला ले किस्म का बस, तन्ने बता डट जाओ, बालक सा, उसने की सारी बातां का ज्ञान है, धमकान लाग रहा। हाँ, बालक रह रही है, 19 साल की हो रही। ना, पड़ती पड़ जाम गए इसमें, बालक रह गए। तो बाबू 19 साल की हो रही से। फिर? फिर 19 साल के घणे हो गए। अरे सुन, वो तेरी बहू ने समझा ना, वा चाल पड़ेगी, वा नाटा जान बोली, मैं कोने जाती। वा घर नहीं ठीक से, आड़े ले दियो उसकी। अगले ने कह रखी से, जो जीमण नहीं आओगा ना, उसकी हम पतल बंधवा देंगे। फिर मारी भी नहीं आंदे तुम घर में। बावली है, तारे गोडे टूट रहे थे। या छोरी यार, ये बढ़िया बढ़िया सौदा खाया होगी। एक काम कर, थोड़ी सब्जी और करवा ले, ये फालतू शाम में काम आ जाएगी। वो सांझ को होया करा है, एक बार तो उनका जिमणवार होने लाग रही से। और सांझ के ना बचा पाया फिर? ना बचा तो अपना घर बथेरा बना लेंगे। और एक पेठे ये की इतना भी काल ना घेरे। पेठे की सब्जी बहुत स्वाद में। घणिया घाल के ला रहा पेट में मौसा। इसमें तो है ना, अगली तो पची नहीं है, उससे पहला सांझ की सोचा है। यो ठीक सोचा मेरे बाबू। ताम भी किमे सोच लिया करो अभी। सोच लिया हमने तो। तामी बाबू बेटा थोड़ा सो भी सोचण खातर। अच्छा, अच्छा। मिसू एक काम करिए, सब्जी तो बुलवा लेगी। पूरी लेगी। देख पर जीजा, मेरे तो हलवा भी होगा। हैं? ये बेटा, तू तो बालक से ले आओगी, इनमें सब्जी घाल दे मेरे दो कॉपी, ये फर्क पड़ जाएगा। स्टैंडर्ड खत्म हो जाएगा मेरा। ओ तेरी की स्टैंडर्ड है। सही कहने लग रही है, मारे तो मौसी बेटी की स्टैंडर्ड से, हम कोने गाल के ले, हम तो काका पता ना मौसी, टेंट में इसी सुथरी साली जान लग रही है, हम इनके ऊपर तो फिर को वह के नाम ले टेंट के गजब का ला रखा है, आधे किलो में टेंट ला रखा है। मतलब वो भी हिला तो दिया, राहुल कितने ले आओ जरा। वो उनकी भड़क से। अच्छा। अपना भड़क ना पालो। मैं बात कहूँ बेटा? हाँ। देख, उसने रविंद्र ने रे कितना बढ़िया काम करे सकता भी मेरा काज खुद करते नहीं। मेरे पास करेंगे। माँ, सच्ची बताऊँ? जिंदगी का काज करने की तो है मौसी। सच्ची बताऊँ, तेरा तो मरे पाछा है ना, चार पूरी भी कोनी बनाऊँ। राण दे, पे पे के होता, नहीं बनाओगा ना तो धोरे से आदमी। तूने बनाई इसी कोनी। अरे मैं आंदे नु माँ जड़े तो तू कह दे ना, ओड़े बाजिया आड़े न करना ना यो बेटा देख लियो। अरे सुन, सुन, बात करो मैं। चल आई भाई। चल मौसी। नू ना जाना है, आजा। ना यार, नहीं ना जाएगी। चल, आजा आप बेटा। उन्नीस सौ बीस चल, आजा। आने तो छोरी ने। हाँ, क्या आने दे? या बाबू। वो बहू ने और कह दे, तेरी ने भेज दे। आया होगी माल बने दे। सैनी। आज मैं तो भी खूब बेमस्त आएगी। कामदार भी मुलागिरी तो खूब नाची है तो। तो ये काम के रोज रोज है। हसन का खुशी का दिन था, नाचू तो जी ये। ये बैठ गया भागण। अरे का था गिलास पिया कर डूबा। तन्ने तो जब मैं टंटा में लिया और do, लिया और do, चाला पाट दिया। तो वाह बात से, खर्चा आपा लगावा तो आपा ही खा के मन की ना काटांगे। चाल कर ले भाई तो साहब। खाओ पियोगा। तो लग रहा हूँ। अरे क्या हो गया? कुछ ना बाबू, राहुल सर। भाई, आड़े होगा घर नहीं। आड़े होगा, वो लाडू लूडू उठा के धरता होगा। अच्छा, मेरा का काम यही हो सर। ये कोठार में पड़ रहा है क्या? और क्या? राहुल! वो कोनी छोटा मीठा ने, कई दिन का इकट्ठा कर। सुनता कौन के बे रे? आओ भाई। आऊं भाई, मरया मरया बोल रहा है। धड़ी पक के लड्डू खा गया एक बार में। लड्डू रसगुल्ले धर लिए होंगे ठा के, इसी लुगाई चटोरी सै उसकी। हाँ, ठीक है तो। ये बाल्टी साइड में धर दे। ना, खातर पानी कर दे। तो पच्छा ना लेके पानी सामड़ गया देश का। हाँ, बताओ फिर क्या बात होगी? वो न्यू था, वो जीवन काज में है ना, हाँ। 12-13 लाख रुपए लगे हैं भाई, आधे रुपए देने पड़ेंगे तुम्हें। हे भाई, लाग गया तो कोई बात कोनी, दे दूंगा मैं। तो भाई, मन्ने आधे चाहिए हैं। आधे चाहिए हैं? और के तो हलवाई के देने, टेंट आले के देने, और परचून का सामान आया वो देने। भाई, जब मेरे इस तरह गिणाओ, यो छोरा कितना दे देगा, नू बता देना। तो बाबू, हम कितना दे देंगे? खर्चा तो लग गया होगा। अरे तन्ने तो बहू ना न्यू पूछी कितना के हिसाब किताब लगाणा है, के लगाओगे, ये बीच में ना बोल। यो क्या ना बूझा था? हाँ। इसका तो कोई चाय ना था। तो माँ इस राणे लाटू था, मत ने काज करवाऊंगा, लठ बाजेगा बस है। बात तो डट जा। मेरा जीवन का तो ये पुत्र में पड़ गया तेरा जीवन का। ओ बाबू, अस्ता बोल ले। बैठा रहे। हाँ, वो डर लग रहा। ठीक कहूँ सूं। क्या ठीक है? बैठ के लाग तोड़ के दे देगा। हाँ, तो ठीक है, उसने कहा, भाई, मैं रुपया दे देगा। भाई। तो रुपये तो देने पड़ेंगे। माँ, रुक जाओ ना, मेरे पे इतने रुपये होण दे, तो मैं पहला ने दे दूँ भाई। क्या बात भाई? क्यों कोन दे दो रुपये, बताइए। भाई, मैं तो फसल के भी ना है, फसल की कही थी मैंने तो पहला तो। तो फसल तो पानी ही उतरेंगे। उनका भरोसा मेरी आगे ना, पर ये तो कोई नहीं सोचता भाई, 3-4 महीना बस फसल बेच के बेच दे, फिर दे देंगे। जेठ जी, काज ही करे होगा, कुछ और तो कोनी। ले। ले। आधा बोल रहा सै, जीवन काज करे है, काज कोन करे, मरी कोन सै माँ? फिर जो भी करे हो, पर नू थोड़ी है कि तुम जब बिल्कुल यो करोगे, फसल आवेगी तो पीसे दिए जागे। ए, मेरे काज पर रोण की जरूरत नहीं सै, धड़ाधड़ पीसे लगाओ। हाँ। देख ले माँ, जना फ्री फंड में हो गया वो। पर यो तेरी को तो बाटा थी भाई, बोला मैं तो माँ का जीवन काज करूंगा, ये क्यों मांगा सै? जिन्नू का धर्म एक लाख लगा दूंगा, ये तो ऐसे करा दो। तो बाबू, तो तू भी गचड़ गचड़ खाता। हाँ। बता। बाबू। माल बड़ा का तो खावाएंगे, और क्या करांगे? तो आपने की कही थी। बाबू, एक काम कर दो, उसने मेर का ना और उसके हाड़ बेच आओ हॉस्पिटल में जाकर। जो रकम मिलेगी, मैं दे दियो इनते, फिर इनके कालजे में ठंडक पड़ जाएगी। भाई, मरो चाहे जियो, हमने कोई मतलब ना, हमने रुपया तै मतलब। हाँ भाई, पैसे होंगे ना, जीवा सस्ता दे देगा। ये छोरा पैसे कोन्या, और जीना भी चाहो छोरा का। डट जा बाबू, इतनी उम्र ना ले, रुपये लेने आऊं मैंने, उरै नै हट। आजा, आजा, उरै नै आजा। क्या बात होगी भाई? आड़ै खड़ा हो, क्या बात है? रुपये देने ना है? कोनी देवे हम रुपये। कोन दे तू रुपये? नहीं तो मारण क्या तो लग रहे हो। अच्छा। अरे मारे क्यों सै? दो थप्पड़ में जी लिकड़ गया इसका। फिर? फिर क्या बोला है रे? जब तुम अपने करे हो तो अपना आप तारो ना कर देना। अच्छा, हम तू छोटा पागल हो रहा है। बाबू, बीच में ना बोला, चुपचाप खड़े रहे। बोल। दुखाई सी काट दी छोरे के मार मार के ने। जेठ जी, मेरा जवाब दो ना तुम। तन्ने जवाब भी चाहिए, तन्ने जवाब भी चाहिए रे। हैं? खड़े काम करती है भाई। बोलता नहीं। भाई। दो जवाब है। अरे, लो, ले, क्यों पीटे सै? तन्ने स्वाद आ रहा है पीटण में। हाँ? दे देगा पैसे। ना, ना, तन्ने जवाब दे के रहूंगा। जवाब चाहिए तन्ने। और आने, ये तो जीवन काज करवा दिया होगा, ये तो शांति पड़ गई होगी तेरे। मेरी सासू ने नाटू था मैं, मत ना पंगा करा, मत ना करा। डट जा ना बाबू, माँ ने के कहना लग रहा है, इसने कहना टिंगर ना। जेठ जी ठीक कोनी है यो, तुम इनका बार बार मारण लाग रहे हो। बार बार मारूं मैं तेरे, हैं? अरे, रुपये देने से कोनी, जुबान इतना लंबी है। खड़े हो। बाबू, सीधी सी बात सै, इस दो रुपये देने से कोनी। भाई, लिकड़ जा तू। कड़ जागा भाई हो। किते जाओ, को जेरा घणा है। हाँ, इस घर पे और जमीन पे मेरा कब्जा सै, सारी चीज माँ का नाम बोल सै, समझ गया? तो ठीक सै, हम चले जागे। हाँ, लिकड़ जाओ फिर, क्या शान करो हमारे पे? क्यों चुप हो जो? चुप हो जा। कब तक रहोगे चुप? नू तो बता दो एक बार। मेरी बात समझ में आई सै भाई, मेरा पाट गया मन है, तने जीवन काज करया था, करया क्यों? क्यों? माँ तै प्यार इतना करूँ मैं, कर दिया जीवन काज माँ का। और जब बाबू चाहोगा उसका भी कर दूंगा मैं तो। अब मरे पाछे तो सारे करे, जिंदा करे जो दे। ना तू माँ तै प्यार करता, ना तू बाबू तै प्यार करता। जबान संभाल के बोल ले। तो प्यार करे ना इस घर तै और अपने किल्ले तै। ये समझ में आ गया। तू तो काला नाग सै, भाई कोनी, भाई भी कहने लाग रहा है। अरे नो कहने लाग रहा है, इस घर तै चल्या जा। देख ले माँ, रुपये देने कोन ना, हाँ। गिरगिट का रंग बदला है। हाँ। यो तो माँ टोटे में ही रहेगा सारी जिंदगी, क्योंकि इसके ना तेरे जिसी माँ आगी, जिसने कदे नू कोन सोचा कि यो मेरा बेटा सै। उसने चुप करा ले, मेरी माँ तो कुछ नहीं बोल देगी। माँ मैं कब तक? कब तक है? जद चाहो, जद इसने दबा दो। तू तो भाई दो ढंगा का चाल सै, तू चाहवा इनु था, ये पैसे सै, ये इसका लगा दूं और इसने घर तै काट दूंगा। बापू, कोई बात कोनी, तू मेरे गैल ही चलेगा, ठीक है? हाँ, ले जा, आया बाबू आला। मन्ने बेरा बाबू, मैं इस घर तै चल्या गया ने, तेरी इस घर में कदर कोनी। बेरा मन्ने बाबू इस बात तै बैठा लिए सिर पे। बैठा लो ना। बस। गंडासा मार के। अरे मैं तो आड़े रह के भी राजी कोन्या। चलो तू चाल, मैं तेरे गेल ही चालूंगा। हाँ, तो राजी। न्यू करिए भाई, हाँ। तेरी माँ का मान काज और कर दिए, किमे कसर मसर रह गई होगी। वो मेरा काम सै बाबू। ठीक। तेरा जी करै दो टुकड़े खाणे तो आड़े रह, नहीं जब से ना, मन्नै किमे बराम ठाई जरूरत ना तेरी। हैं? किमे कोनी हो रहा, म्हारे घर का मामला, तू के लेणा है? मैं के लेणा आया हूँ? हाँ। बताऊँ तन्नै? हाँ। आड़ै। मैं बताऊँ तन्नै के लेणा आया। हाँ। अरे, अरे, बेशरम। शर्म आई थोड़ी बहुत? ओए। के बात है? भाई, एक मिनट रुक जा, एक मिनट रुक जा। तीसरा तेली कौन है? एक मिनट, हमारे घर का फैसला होगा। एक मिनट रुक जा। हाँ, थारा घर का फैसला करूंगा मैं। हाँ। शर्म आई थोड़ी बहुत? के बात है? हैं? इसकी जमीन तू बेच गया, के बात? हराम की थी इसकी जमीन। हाँ, तो रुपये मांगू हूँ। सारा खर्चा मैं लगाया है। कौन से रुपये मांगे? कौन से के? बचपन तै इतना बड़ा है, मामी तो करे सब के मैं इसका। मेरी बात सुन, बाहर पीसीआर खड़ी तन्नै ले जाणे खातर। हैं? मैं बता दूं। छोरा, इसा हमने कोई जुल्म थोड़ी करया सै। हमने जुल्म ना करया, जुल्म इसने कर रखा है। तो पीसीआर कौन है? घपला कर रखा है इसने। अच्छा है। तो फिर म्हारे रुपये हम घपला करणिये, म्हारे बैंक में पड़े। फैक्ट्री में तू लाग रहा ना, उसका जिक्र करूं मैं। फैक्ट्री में तू जांदा क्यां तै कोनी? नुए कोन जांदा? घर में क्यां तै रहवै है? नुए कोन जांदा? अर माँ अर बाबू तै के कहा करता? अक माँ, मैं ऑनलाइन काम करूँ घर में बैठ के। माँ, देख ली तेरे लाल के लक्षण। हाँ बेटा, या बात साची सै के? तू बोलेगा, अगर मैं बताऊं हटके। माँ। हाँ बेटा, मैं तो बिना काज रह जाती। सच्ची है बात। और तेरा अपना लालच में काज करया सै इसने। देख ले, तेरे जो रुपये लाग रहे ना, जो रुपये लाग रहे, इसकी जमीन के लाग रहे सै, इसने गोज तै एक रुपया कोन लगाया। हाँ, अरे यो आज रुपये मांगे सै। कै लाख? कै लाख मांगे है? 12 लाख। 12 लाख, आधे हो गए 6 लाख। हाँ। इसके रुपये लाग लिए 8 लाख रुपये, आड़ै गिण। मैं मांगू सूं। तो गिणे। तू क्यां के मांगेगा मेरे पै? हैं? भूल गया उन बातां ने। तू रुक जा ना, मैं ते कही थी ना, तेरा हिसाब कर दूंगा मैं। नौकरी लागण खातर 5 लाख रुपए ठा के ले आया था। कड़ै सै वे? तेरी मेरे बीच की बात थी, सारन क्यों बताओ है? इब तो इनको कौन तीसरा तेली है तू? तो बाहर तो भाई समझ में ना आती, के ये तो क्या था? बाबू, ले मैं बोले। सुन लिया माँ, सुन लिया के? सुना तो। तुमने 24 घंटे यो खोटा लागा है, तुमने नू कोन देख्या? जेठ जी कौन सी पीढ़ी पै चालै है ना, थारी नजर में तो सिर्फ ये पूरे थे हमेशा के लिए। तन्ने एक बार भी नू ना लाग्या कि तेरा इस बड्डा बेटा में एकदम लालच कुकर भरया है? बेटा, मन्ने तो नू लागे, रात दिन तेरी सेवा करे, मीठा इतना बोल्या करता यो। बस, मैं तो नू सोचा करती, सारे गुण इसे में सै, अर यो तन्ने बहुत लाड प्यार करे है। भाई। तेरी माँ के गेल। भाई, मैं जेल में कोन जाना चाहता। अच्छा, चाल। ये भाई जी क्या? देखो, कोई रास्ता हाँ, ये तो इसको देख, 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 मारे थारे। बाबू, वो कंपनी का मन्ने फ्रॉड करा था और बस उस चीज ने लुकाउण खातर मैंने सारा ड्रामा करा था कि इसकी जमीन बेच के कंपनी इतने रुपये मांगन। अच्छा, वो भर दियो पैसे। हाँ। जिसे करेगा बेटा, उसे भरेगा। भाई। जेल में जाइए ही मैं। बढ़िया सै। एक बात बता, घपला 1.5 करोड़ का और जमीन बेच दी 50 लाख में, 1 करोड़ कड़े तै ल्याओगा? 1 करोड़ रुपये, यो घर और जो आधी जमीन माँ के नाम है, वा गहने धर राखी सै। वा बेचू हर में। गहने धर राखी है वा। वा। आमीन। मेरे तो तारे सै। फिर दूसरा सेठ का तो जा रहा था ना, उसने मेरे तो मंगा राखे सै। आमीन भाई, कोई बात कोनी, जो भी रुपये है ना, ये सारे रुपये मैं दे राहुल, मन्ने रुपये जरूरत कोन्या, बात सै इंसानियत की। कोई बात कोनी भाई, इतना भाई फूक दिया था, पर यो मेरा राम भाई था, हमेशा रहो। यो, अरे यो रावण भी ना बन सकता। कोई बात रावण ने लात तो मार दी थी अपना भाई का, इसने तो खून करने की सोची सै। कोई बात कोनी, इसने राम होने का फर्ज ना निभाया, मैं लक्ष्मण होने का फर्ज जरूर निभाऊंगा भाई। ये एक काम कर, गाड़ी बाहर बाट देखण लाग रही है। भाई, मेरा रास्ता काट। आगे अपना पैर, मैं ठा के ले जाऊं तन्ने। राहुल बेटा, बचा ले, तेरा भाई सै। हाँ। माँ, मैं सारे पे मेरे से मेरा भाई इस घर तै बाहर ना पां कोन टेकै, अगर टेकेगा ना तो एक अच्छाई खातर, जेल में मैं भी कोन जाण दूं। मैं ला के दूं अपनी टूम। देख, रुक जा, गलती होगी, मन्ने भी माफ कर दे। मन्ने बहुत गलत व्यवहार करया तेरे गेल, मन्ने कोनी बेरा था, इतना टोटा चढ़ रहा म्हारे। ना जीजी, बस मैं थारे ते एक ही बात कहना चाहूँ हूँ, जब अपने आदमी में गुरूर भर जाए ना, तो नू देखना चाहिए कि वो कौन सी लाइन पर चलने लग रहा है, उसका साथ कोन देना चाहिए। ठीक है बेटे, मैंने कभी ध्यान कोन दिया। रविंद्र, चल रहा है। उतने पैर पसाया करे, इतनी सोड़ हो, बाहर पर निकलेंगे ना तो जड्डा लगेगा। भाई। समझ गया? भाई। कोई बात कोनी, तू आड़े रहूगा। अर बाबू, थाना में आपां चालांगे। अरे जाण दे, जेळ में हवा खाया हुआ थोड़ी। पागल सै के? हाँ, ठीक कहूँ सूं। इसमें बाबू देख ले, हैं? एक मौका दे दे, मैं सुधर जाऊंगा। वो सारा रुपया मैं सट्टे में लगा दिया था कंपनी का ठा के। कोई बात कोनी, सारे काम ठीक होंगे। आराम चलना चलूंगा भाई। किस जगह? जगह भी चलूंगा। जो पीसीआर आ रही है, तो क्या है? वो तो घड़ी बाणा। मैं चलूंगा तेरी गली। क्यों जागा तू? भाई। कोई बात क्या खोट कर रखा तने? कोई गलती है तेरी? कोई बात नहीं, मेरा भाई का खोट था, मेरा ही फिर? खोट था। इसका मतलब तो हो गया बड़ा कोई, और सजा किसे ने मिले? हैं? ना भाई। राहुल, तू क्यों जाओगा? सही कहो है। जी, तम जाओ नहीं। असली गुनहगार मैं हूँ, मन्ने सजा मिलनी चाहिए राहुल। कोई बात कोनी भाई, मेरा राम भाई ना, मन्ने आज तक तेरे तै किम्मे कोनी मांग्या है, पर आज मैं मांगण लाग रहा हूँ। कोई बात कोनी, तेरा कोई दोष नहीं। हाँ साहब, आऊँ मैं, आऊँ। भाई। बाट देखूं बाहर तेरी। खड़े जाओ। मैं किस तरह रहूंगी थारे बिना? कोई बात तो नहीं, मैं यूं गया और यूं आया। ना, मैं कोनी जानता तुमने। सुनो तो एक बार। देख ले, तन्ने किसे खोटे कर्म करे, वो देख तेरे खातर गया सै। ये हो सब भाई। सही कहा। हाँ? बाबू। सही कह तू। भाई कोनी, मैं कसाई हूँ। अपने भाई का घर उजाड़न चाल पड़ा था, वो भी खुद की गलतियां ने छुपाण खातर। बाबू। बाबू। माँ। गलती तो मेरी है, मन्ने दोनों बालकां में भेदभाव करे, अर कदे नू पूछण की भी कोशिश ना करी। अब बेटा तू इतना बड़ा काज करे है, इतनी रकम कड़े तै आवेगी? बस। माँ, बाबू, मेरे पे भी गलती होगी जो मैं इसका गेला लागी रही।